ରହିବିନି ଏ ଘର ଛାଡ଼ି ପଳେଇବି କିରେ କଥାରେ ଅଛି ପରା ଝିଅ ଜନ୍ମ ହେଲେ ବୋପା ମାର ଦୁଃଖ ଯାଏ ହେଲେ ଯୋଉ ରାଣ୍ଡି ଛୁଆ ଜନ୍ମ ହେଇଛି ଶଳା ମୋ ଜଇଁକି ଯାହା କହୁଛି ସିଏ ତାହା କରୁଛି ସେମାନେ ଖାଉଛନ୍ତି ମଟନ ମତେ ଦଉଛନ୍ତି ହାଡ଼ ସେମାନେ ଖାଇବେ ବଡ଼ ବଡ଼ ମାଛ ମତେ ଦେବେ କଣ୍ଟା ସେମାନେ ଖାଉଛନ୍ତି ବାସୁମତୀ ଅରୁଆ ଚାଉଳ ଭାତ ମତେ ଦଉଛନ୍ତି ଗୁଡ଼ି ମିଶା ବିପିଏଲ ଚାଉଳ ଏ କୋ ବୋପା ମା ଏମିତି ରହିବ ମୁଁ ଆଉ ରହିବିନି ଯାଉଛି ଆମ ପଡ଼ିଶାର ଗୋଟେ ମାତା ମା ଅଛି ତା ପାଖକୁ ପଳେଇବି ମୋ ଆଉ ଏଠି ରହିବି ଆଉ ଏ ଶଳା ଶ୍ୱଶୁର ମାତା ମା କ'ଣ ଖାଲି ରଖିଛନ୍ତି ମଠ ଶଳା ମଠକୁ ପଳଉ ମଠକୁ ପଳେଇବି ଶଳା କେତେ ଘର ଭାଙ୍ଗିଛ କିଏ ଏବେ ଆଉ କେତେ ଝିଅଙ୍କ ଜୀବନ ନଷ୍ଟ କରିଛ ମୋ ଜୀବନ ଆଉ କେତେ ଚିଠି ଫଣ୍ଡ ଟଙ୍କା ଚଉଳ କରିଛ ଶଳା ତଥାପି ତମ ମନ ବୁଝିଲାନି ଆଚ୍ଛା ୟାର ଫଳ କିଛି ଭୋଗିବନି କି କି ଫଳରେ କଥାରେ ଅଛି କୁଆ ଧନ ଥୁଆ ଯେମିତି କର୍ମକୁ ସେମିତି ଫଳ ତମ କୃତ କର୍ମର ଫଳ ତମେ ଭୋଗିବ ନା ଏ ମାଲୋ ଓଲୋ ଏ କି କୁଟ କର୍ମ ଫଳ ମୁଁ ଭୋଗିଲ ମା ତମ ମନକୁ ପଚାର କିଛି ତ ମୁଁ କରିନି ଭୋଗିବି କାହିଁ ମଠକୁ ପଳେଇବା ପେଣ୍ଡୁ ଟିକେ କହିଦେଲ ଆୟୋ ଶଳା ଏ ବେଗ ଯେ ଧୈର୍ଯ୍ୟ କ'ଣ ତମ ବୋପାର ଶଳା ଏ ବେଗରେ ଯାହା ସାମାନ ଅଛି ଆ ବେଗ ମୁଁ ଆଣିଥିଲି ତୁ ଆଣିଥିଲୁ ଆଉ ତୁ କ'ଣ ଆଣିଥିଲୁ ଏ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ଜଇଁ ଚଳା ଗୋଟେ ଟଙ୍କା ରୋଜଗାର ନାହିଁ ମୋ ଟଙ୍କା ଚୋରି କରି ପ୍ୟାଣ୍ଟ ସାର୍ଟ ପିନ୍ଧିଛି କହୁଛୁ ମୋର ହଉ ହେଲା ମାଲୋ ଆଉ ମୁଁ ତ ମଠକୁ ପଳେଇବି ଆଉ ଏ ସାମାନ କାହିଁଲେ ବି ରଖିଦଉଛି ଝିଅ ଜଇଁ ଖାଇବ ହଉ ହେଲା ଏ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ଜଇଁ କହିଲେ ତ ବେଗ ରଖିଦେଲୁ ଆଉ ଯୋଉ ଧୋତି ଭିତରେ ଚଡିଟା ଅଛି ସେଇଟା ବି କହିଲେ ରଖିଦେଲୁ ଯାହା ତ କରିଛୁ ଏ ଚଡି କିଏ ବେ ପିନ୍ଧିବ ୟାକୁ ନେଇ ପଳା ଆଉ ନହେଲେ ଗୋଟେ କାମ କରେ ଏ ଚଡି ଭିତରେ ଯୋଉ ଜିନିଷଟା ଅଛି ସେଇଟା ନେଇ ଏଇଠି ବାପା ତମେ ସେ ଅଣ୍ଡାଟା ପିନ୍ଧିଦାও ସେ ଯୋଉ ନୂଆ ଧୋତିଟା ପିନ୍ଧିନ ସେଇଟା ଦେଇଦିଅ କାହିଁ କହିଲ ତମ ମରିବା ଖବର ଶୁଣିଲେ ଆମେ ଦି ଜଣ ସେଇ ଧୋତି ତମ ଉପରେ ଘୋରେଇ ଦବ ଏ ବଜା ତ ଟୋକି କିଲୋ ତୋ ମା ଯେତେବେଳେ ମଲା ମୁଁ କେତେ ନୂଆ ଖଦି ଆଣି ପକେଇଥିଲି ମୁଁ କଣ ଦେଖିଥିଲି ଛଡ଼ା ଏତେ ସମ୍ପତ୍ତି ରଖିଛି ବୋପା ମଲା ଆଡୁ ଖଦିଟେ ଆଣି ପାରିବୁନି ଶେଷକୁ ଲଙ୍ଗଳା କରି ଧୋତି ନେବାକୁ ତୁ ମୋ ଝିଅ ନା 12 ଜାତିଆ ଝିଅ ଲ ତୁ ଏ ଶଳା ଶ୍ୱଶୁର ହେଲା ମୁଁ 12 ଜାତିର ପିଲା ଏଠି ପେଣ୍ଡୁ ଧଇଲ ଧର ଏ ଶଳା ତୁ ଏଠି ଯିବୁ ନା ଯିବା ଭଳିଆ ହଉଛୁ ବେ ଏ ବାପା ଆଉ ଯଦି କହିବ ବୋଲେ ପଳେଇବି ଆଉ କାହିଁ ଡାକିଲ କି ଏବେ ଜଇଁ ପୁଅ ଗୋଟେ କାମ କର କି କାମ ଏ ଦେଖ କେତେ ବଡ଼ ଉଦୁଉଦିଆ ଖରା ମୁଁ ଗୋଟେ ବୁଢ଼ା ଲୋକ ଏ ଯିବି କେମିତି ରେ ବାପା ଗୋଟେ ଅଟୁଟେ କରିଦିଅ ତାହିଁରେ ବସି ପଳେଇବି ଆଉ ଅଛି ଯେ କୁଜିମଙ୍ଗୁଳୁ ତା ଅଟୋରେ ଯିବୁ ଥିଲେ ତ ଖାଉବୁ ଏ ଲକ୍ଷ୍ମୀ ବସ ଯାଉନି ନବୀନ ବାବୁ ପକେଇଛନ୍ତି ସେ ଲକ୍ଷ୍ମୀ ବସରେ ବାପା ସେ କଥା କହନା ରେ ମୁଁ ଦିନେ ଯାଇଥିଲି ହେଲେ ମୋ ସିଟରେ ଗୋଟେ 70 ବର୍ଷର ଟୋକି ମୋ ପାଖରେ ପଡ଼ିବ ବୁଲି ପଡୁ ଏ ଯୋଉ ବିଜୟ ମାହାଣାର ମାରୁତିଟା ନାହିଁ ସେଇଟା କରିଦଉ ମୁଁ ବସିକି ପଳେଇବି ହେଲେ ଶ୍ୱଶୁର ଶଳା ପଇସାଟା କିଏ ଦବ ଝିଅ ଦବ ଗଛର ଫଳ ହଲେଇ ଦେବି ପଡ଼ିଯିବ ମୁଁ ତମକୁ ଦେଇଦେବି ତମେ ପଳେଇବ ପଦ୍ମ ଚରଣରେ ଚାଲି ଚାଲିକା ଯାଅ ହଉ ହେଲା ନହେଲା ନାହିଁ ପଳେଇବି ପଳ ବୋଲି କହୁଛ ଆଉ ଥରେ କ'ଣ ଡାକୁଛ କ'ଣ ଆଉ ଯିବୁ ତ ଯିବୁ ଟିକେ ଜଳପାନ କରିବୁନି ହଁ ହେଲା
ହେଲା ଏତିକ ଯୋଉ ଧର୍ମ ରକ୍ଷା କରୁଛୁ ରେ ବାପା। ହଁ ହଉ ଏ ବାପାରେ ଆଉ ମୁଠାଟେ ଦବ ବୋଲେ ଖାଇକି ଯିବା ଆଉ କ'ଣ। ଆଉ ଏ ଧୋତିଟା ଖୋଲିକି ହିଁ ଯିବୁ। ଏ ବାପା କିଛି ଦରକାର ନାହିଁ କାହିଁକି ମୁଁ ଏଠି ରହିବି ମାତା ମା ପାଖକୁ। ମୁଁ ତ ପଳଉଛି ଆଉ ଥରେ ମୋ କଛା ଧରି କାହିଁ ଟାଣୁଛୁ। ତୁ ଲଙ୍ଗଳା ହେଇ ଗଲେ ଏ ଗାଁର ଲୋକମାନେ କହିବେ ପାଗଳ ବୋଲି ଆଉ ତମ ଉପରୁ ଟେକା ଫୋପାଡ଼ିବେ। ଏଇ ଗାଁରେ ଯୋଉ କୁକୁର ପଲ ପଲ ଅଛନ୍ତି ତମର ଅବସ୍ଥା କ'ଣ କରିବେ ଜାଣିଛ? କ'ଣ କରିବ? ଶଳା ଏମିତି ଅବସ୍ଥା କରିବେ ତମେ ମେଡିକାଲକୁ ଯିବାକୁ ଟାଇମ୍ ମିଳିବ। ପଳେଇବି ଆଉ ମାଲ ମୁଁ ପଳେଇଲି ଭଲରେ ଘର ସଂସାର କରେ ଆଉ କାହିଁକି ମୁଁ ତମକୁ ବାଧା ଦେବି। ଧର ପିଣ୍ଡୁ ଏ କ'ଣ ଧର କ'ଣ କହୁଛ? ଆଉ ଜଳଖିଆଟା ଖାଇଲା ପରେ ଯିବ। ବଢିଆ ସେ ପେଟିକିନା ଖାଇବ। ଆରେ ଦବ ଯଦି ଦଉନ ଖାଇବି ଯିବି ଆଉ। ଏ ଧୋତି କ'ଣ ଧରିଲେଣି? ଆରେ ଧୋତି ଛାଡ଼ ରେ। ଓହୋ ଆରେ ଧୋତିଟା ଥାଉଲୋ ମା ଏ ମା ଏ ବାପାର ଇଜ୍ଜତ ପଦାରେ ପକେଇ ଦେଲା ଲୋ। କି କଥା ଏଗୁଡାକ? ଶେଷକୁ ବୋପାର ଧୋତି ନେଇଗଲୁ। ହଁ ନୂଆ ଧୋତି। ହଉ ହେଲା ରଖିଥା। ଏ ଜଇଁ ପୁଅ ଝିଅ ତ ଧୋତି ଧରି ପଳେଇଲା ଆଉ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ଜଇଁ କାହିଁ ଠିଆ ହେଲୁ ରେ? ଏ ଚଡିଟା ନେଇଯା ରାତିରେ ପିନ୍ଧିକିରି ଶୋଇବୁ। ଶଳା ଶ୍ୱଶୁର ଚଡିରେ ମୁତି ମୁତି ରଖିଛୁ ତାକୁ କିଏ ବେ ପିନ୍ଧିବ? ତୁ ୟାକୁ ନେଇଯା ରାସ୍ତାରେ ସଫା କରି ପିନ୍ଧିବୁ। ହଉ ହେଲା ହେଲା ମୁଁ ପଳେଇ ନା ଖାଇଲା ପରେ କାହିଁ ଡାକିଲ? ଆଉ ଟିକେ ଜଳଖିଆ ଖାଇକି କେତେ ଥର କହିଲୁଣୁ ଜଳଖିଆ ଦେବୁ ଖାଇଯିବି ଆଉ। ଦେଖି ଓହୋ ଆରେ ଅଜଗା ଫାଟି ଦିଅ ରେ। ଓହୋ ବୋପା ତୁ କାହିଁକି ଏମିତି ମାରୁଛ? ଦେଖୁନାହାନ୍ତି ଇଏ ଯୋଉ କର୍ମ କରିଛି ତା ଫଳ ତ କିଛି ଭୋଗିବ। ଆଉ କେତେ ଘର ନଷ୍ଟ କରିଛି ଆଉ ୟାକୁ ନ ମାରିଲେ କେମିତି ହବ? ୟା ତ ଫଳ ହିଁ ସେ ପାଇବା ଦରକାର। ନା ସିଏ ଆଉ ଘର ଭଙ୍ଗା ଟାଉଟର ନୁହଁ। ନା ଆରେ ସମାଜରେ ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ହେଇଯାଏ। ଆଉ ଏ ପେପର ନିଅ ପଢ ତାପରେ ଜାଣିବ। ପଢେ ଶଳା କି ଝିଅ ଲୋ ତୁ। ଆରେ ଶଳା ଜାଗା ଦେଖିକିରି ମାରୁନ ଅଜାଗାକୁ ମାରୁଛୁ। ବାପା ଓ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି କିଏ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। କିଏ କହିଲା ଭୁଲ ହେଇଯାଇଛି? ହଲୋ ମା କହିଲ ଏ ଧୋତି ଗାଡ଼ି ବୋପାର ଗାଣ୍ଡିକି ଯୋଉ ମାରିଲୁ ଆଉ ଭୁଲ ହେଇଛି ହେଲେ କିଏ କହିବ? ତମେ ଏ ଘର ଛାଡି ଯାଅନି ଚାଲ ଭିତରକୁ ଯିବା। ରହ ଏଇଟା ତ ଯାହା ନାଦିଲୁ ଭିତରକୁ ଗଲା ଆଉ କ'ଣ ନାଦବୁ? ନା ତମକୁ ଆଉ ମାରା ହବନି। ତମକୁ ଭଗବାନ କରି ପୂଜା କରାହବ। ଆସ ଏଇଟା ହଉଛି ସମୟର ଖେଳ ଆଉ ସମୟ ଚକଟା ଆମକୁ ଯୁଆଡ଼େ ନେବ ଆମେ ସିଆଡ଼େ ଯିବା। ମୁଁ ବଞ୍ଚିଛି ସେଦିନ ଘନାଗୋଷ୍ଠୀର କଥା ପଡ଼ି ମୋତେ ଶିବାଗୁଣ୍ଡା ମାରି ଅଚେତ କରିଦେଲା। ତାପରେ ନଦୀରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଲା ଆଉ ସେ ନଦୀର ସ୍ରୋତରେ ଭାସି ଭାସି ଯାଇ ମୁଁ ଟିକେ ସବରପଲ୍ଲୀରେ ପହଞ୍ଚିଲି।
ଆଉ ସେ ଶବରପଲ୍ଲୀରେ ମତେ ନୂଆ ଜୀବନ ଦେଇଛନ୍ତି ରାଣୀ। ଶିବା ସେ ବେଇମାନଟା ତାହେଲେ ମୋ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରକୁ ମୋଠୁ ଛଡ଼େଇକି ନେଇ ଯାଇଥିଲା। ହଁ ରାଣୀ, ରାଣୀ ତମେ ଏଯାଏଁ ବାହା ହେଇନ? ସପନ, ଆରେ ତମେ ପରା ମୋ ଜୀବନ ଆରମ୍ଭ। ତୁମ ବିନା ତମର ସେଇ ଶେଷ ପ୍ରତିଶୋଧରୁ କେମିତି? ରାଣୀ ଏବେ ମୋ ଜୀବନଟା ଅନିଶ୍ଚିତ ଆକାରରେ ଅଛି। ମୋ ଜୀବନ ପ୍ରତି ବିପଦ ଅଛି। କେବେ ସେମାନେ ଘନା ଗୋଷ୍ଠୀର ଲୋକମାନେ ମତେ ମାରି ଦେଇପାରନ୍ତି। ପ୍ଲିଜ ରାଣୀ, ମୋ କଥା ରଖ। ତମେ କୋଉଠି ଅନ୍ୟତ୍ର ବାହା ହେଇ ପଡ଼। ନାଇଁ ସପନ, ତମେ ଏଠି ରହିବ, ମୋ ପାଖରେ ରହିବ। ଦେଖିବି କିଏ ତମକୁ ମୋଠୁ ଅଲଗା କରିଦେବ। ରାଣୀ ମୁଁ ଆସୁଛି ରାଣୀ, କେବେ ଦେଖା ହବ, ପୁଣି କେବେ ଦେଖା ହବ। ସବୁବେଳେ ଦେଖୁଥିବି ତୋ ଚେହେରା, ତୋ ହାତରେ ହାତ ରଖି ଚାଲୁଥିବି ବାଟ ସାରା। ମୋ ପାଇଁ ତମେ ବହୁତ କାନ୍ଦିଲଣି, ଆଉ ସେ ବେଳ ନାହିଁ। ତମେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର, ମୁଁ ଫେରିବି ରାଣୀ, ମୁଁ ଫେରିବି। ମୁଁ ଏବେ ଆସିଛି ରାଣୀ, ମୁଁ ଆସିଛି। এই লোকটা মতে মারি সচে অচিত করে দিয়েছিল রানী। এই লোকটা বেঈমান, বিশ্বাসঘাতক। এতদিন ধরে তাহলে তু ମୋ ସହିତ বিশ্বাসঘাতକ କରିବୁ। ତତେ ମୁଁ ଆଜି ଛାଡ଼ିବିନି। ତତେ ମୁଁ ଆଜି ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେବି। ହଁ, ପାଟିର ତୁ ଆଜି। ମାରିଦେଲ ରାଣୀ। ହାଲ ମତେ ମାରିଦେ। ମୁଁ ମରିଗଲେ ଗୋଟେ କଳଙ୍କିତ ଅଧ୍ୟାୟ ଶେଷ ହେଇଯିବ। ହାଲ ମାରିଦେ, ମତେ ମାରିଦେ। ନାଇଁ ରାନୀ, ଆଲୋ ଶିବାର ସେଦିନ ଭୁଲ ପାଇଁ ଶିବା ଏମିତି ପସ୍ତେଇଛି ଯେ ତାକୁ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ଆଉ ତା ବାପାର ଠିକଣା ଖୋଜିବା ପାଇଁ ସେ ଏମିତି ଅନ୍ଧ ହୋଇଯାଇଥିଲା ଯେ ସେ ଅନା ଘୁଷୁରିଆ ଯାହା କହୁଥିଲା ତା କଥାରେ ଏ ବସ୍ ଉଠଉଥିଲା। ହେଲେ ରାନୀ, ହାଲୋ ଆଜି ତୋ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ତୋడు କେହି ଛଡ଼େଇ ନେଇ ପାରିବେନି। ହାଲୋ ତୋ ଭାଇ କହୁଛେ ତତେ ଯୋଉ ବିଧବା ଯୋଉ ହାତରେ ସଜେଇ ଦେଇଥିଲି, ଆଇ ତତେ ସେ ହାତରେ ସଧବା ସଜେଇ ଦେଲି। ଏ ସପ, ଆରେ ଶିବାର ଭୁଲ ପାଇଁ ଶିବା ଏମିତି ପସ୍ତେଇଛି ଯେ ତାକୁ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ତାରି ପାଇଁ ଆଜି ତମେ ସୁରକ୍ଷିତ। ସପନ ବାବୁ, ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ସପନ ବାବୁ। ଆରେ ପାରୁଛ ତ ମୋ ତଣ୍ଟି ବି ଶେଷ କରିଦିଅ। ମାରିଦିଅ, ମତେ ମାରିଦିଅ ତମେ। ଏ ଶିବା, ଆରେ ଆଉ ସେତିକି ନୁହଁ, ମୁଁ ତୋ ବାପାକୁ ବି ଫେରେଇ ଆଣିଛି। ଓ ବାପା? ହଁ, ତୋ ବାପା। ଆରେ ଯୋଉଦିନ ସେଇ ସାମ୍ବାଦିକକୁ ମାରି ଦେଇଥିଲୁ ସିଏ ହଉଛି ତୋରି ବାପା। କଣ କହିଲ? ସମୟ ବାବୁ, ଓ ସମୟ ବାବୁ, ସମୟ ବାବୁ, ଓ ସମୟ ବାବୁ। ଶିବା, ବାପା, ଶିବା, ବାପା, ଶିବା, ବାପା। ଶିବା, ମୋ ଜୀବନରେ କେବେ ଭାବିନଥିଲି ତୋ ସହିତ ଆଉ ଦେଖା ହବ ବୋଲି। ଭଗବାନ, ମୋ ବାପା ଏତେ ପାଖରେ ଥାଇବି ତାଙ୍କୁ ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି। ଆଉ ଏଇ ହାତରେ
हाथरे मो बापा को मारी देछि मते क्षमा कर दियो बापा मते क्षमा कर दियो तने क्षमा कर दियो ये तगड़ा अरे ये तो से जगन्नाथंकर खेल आम पर सब समय दास रे समय आमको जुआड़े नहीं जीव आम सियाड़े ही चली जीवा शिवा आज मोर सब खुशी फेरी पाई ए शिवा तुमर परिवर्तन देखी मु तुमको क्षमा कर दूची शिवा मु तुमको क्षमा कर दूची हे भगवान आज मोर सब खुशी मु फेरी पाई आ मोरानी भी तार खुशी फेरी पाई आउ कहीं कहबेनी मोरानी भी कहबनी आखिर जन्म कांदीबा पाई बेले बेले लुहाए जगह बदलाए ओठ तळु लुचितिबा हस धोइली भूल भी तो भाई रो अंबिका जब द्वारा भौणी को सटा कर जालछ सेति पाई तू आज मरिबो मना घुसरिया जाय तड़पाई मरिबो नहीं राम राम सत्य हे जबो छोड़ दे मुई घना घुसुरिया जाति रे सभा किया मुंडरे पितो चढ़ी गले नाचे ताथैया अरे तू मत कहीं के मरचू मोर दुश्मनी कोन अरे जति दुश्मनी नहीं दुश्मनी टा करी देवा अबे तो मझिया भाउज को गेल कर देथली बोली तो बड़ो भाई टा मते ठेंगारे मारी थिला बे मुई ता छाती रो गुटे कलीजा को छिड़े आनी भी बे नहीं गना तू मोर किछ कत करना मते मारी देले मो भाई भाउज जम्मा बच्ची पारिबेनी मु त हाथ जोड़सी गना तू मते मार मते अबे प्रथमे तुके मारिबी तापरे तो बड़ो भाई भाउज को मारिबी आओ तो मझिया भाई को मारी तो नेना भाउज को गेल करीबी रे गेल नहीं गना तू मो भाई भाउजर किछ किछ गना जदी पारछु मते मारी दे एले मो भाई भाउजर किछ किछ गना तते हाथ जोड़सी गना हाय हाय रे ऊपर वाला सालाटा गांधी गोपबंधुर अणनाती साजिला रे अबे ये मझिया भाई भाउज तते गला धक्का दे घरू बाहर कर देथिले तू ही सालाटी भाई पेरम देखो छु भाई पेरम अबे बघा यस बॉस
एटा को राम नाम सत्य है करी दे रे नहीं मत छाड़ दियो मत मुई घना घुसूरिया जाति रे सबाखिया मो मुंडरे निया लगी गले नाचे तथैया सबटा को नदी को भेंगी देबो। अबे ए चोर चंडाल चुतिया साला अबे ए देख ए दुई जन भीख मागुछंती ए ने 1000 टंका अरे सेमान को देई देबो आ कहिबू एइटा को जाली देबे हां ता मुहरे गोटे टवाल घोड़ी दे मुई गाना घुसूरिया जाति रे सबाखिया मनीष हाणे पाउडर बिके आउ से पैसा रे नाचे ताथैया ए बाबू यार आसिलो मते डाकिले बाबू हाँ डाकिलु ए 1000 टंका नियो ए सबटा गुड़िए जाली दबो नहीं बाबू मु को सब हो जाली परिबिनी मु परिबिनी बाबू मु को सब हो जाली परिबिनी ए 4 दिन ही गलानी आम पाखरे गोटे हेले भी टंका नहीं आउ तुम देह भी भल नहीं तमे सेमानक कथा राजी ही गले सेमान हमको 1000 टंका देबे आउ सेही 1000 टंका रे मु तुम पई मेडिसिन नहीं आसीबी तमे भल ही जीवो हो हेला बाबू दियो ए 1000 टंका नियो सेडे काठ भी अछि किरासिन भी मध्य अछि हां बाबू ए धीरे धीरे अंधार माड़ी आसुची चलो आमे से सबटा को जाली देई पोखरी रे जाई गाधेई आसीबा ए जमुना कोन हैला आलो भेंडिया पिलाटा परी दिसुची हां बा देह सारा रक्त चुडुबुडु हेले पिलाटा काहे की किए मार देला जे के काहे की ए मार जमुना हां आलो ताकू टिके जाली दे बागरू ताकू टिके देखियो काई मोर भारी इच्छा होउची ए नहीं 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 मोती भारी डर लागुची मु देखि परिबिनी बाबा रहबे पहिला डर लागुची ए मु पर तो पाखर अछि ए जमुना आलो भेंडिया पिलाटा ए ता बापा मा तो केते खोजुथिबे कहिलु पिलाटा को जाली दे बागरू ताकू टिके देखियो काई मोर भारी इच्छा होउची नहीं बाबा तमे तो मोर देखो मु देखि परिबिनी तू गोटे काम कर तू एठी ठिया हैता मु आगे देखिनिए तापर जाली दे हम घर को चली जिबा हैला तमे जाओ देखिबो तमे सेटिके जाओ ना मो कथा तो जमा मानिलनी बोल एची डरी जाइछ ए जमुना कोन हैला अरे वो भाईटा को क्यों मारी दे मारी दे सी वो भाईटा को है काहे की से कथा उडा को आम जीवन को किए काहे की मारिबो से कार कोन दोष करिछि जे ताको मारी देबे ए मो कथा सुनो से ना आमको देखी एमिति मिछ अभिनय करी सोई जाइछि तमे देखिबो मु डाकिला मात्रे के से केमिति उठी आसीबो हां हां तमे जमा कांदनी की व्यस्त हुवनी मु ताकू डाकी दउछि ताकू डाकी एठु नै हमें पळेई जिबा तमे सेठी ठिया था
देखिबो मु डाकिला मात्रे त भाउज डाक सुनी से केमिति उठी पड़िबो हां मु डाकी दो जीवन ए जीवन अरे रास्ताटारे केते धूली हेछि देखिलो तो मो देह सारा केमिति धूली लागिलानी अरे उठ मु तम भाउज डाकुची ए जीवन जीवन देखिलो केते धूली तम देह सारा लानी ए जीवन ए उठ अरे कथा को मु तम भाउज डाकुची मु जानि छि परे मो डाक सुनिला मात्रे के तमे उठी जीव ए उठिलो उठिलो आमे एठु पळे जीवा उठ जीवन ए उठ ए जीवन अरे उठ कथा को जीवन ए जीवन ओहो जिते डाकिले भी जम्मा सुना जीवन ए जीवन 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 नहीं जीवन नहीं ए वो तो भाउज डाकुची अरे उठ सिया उठी गलिलो तमे एमिति भाबरे छाड़ी के जाई परिबो ए जमुना अरे वो भाईटा उठी गली अलो से पर हमको अभिवादन करी आरो पर को चली गला सिया उठी मो जीवन को मुझे डाकिले भी सुनुनी काहे के से उठुनी काहे के कथा को सबु सुख सरी गला लो नहीं सबु सुख सरी गला जो भाई मान को मनीष करबी बोली मो हस खुशी को बलि देई आज समस्ते मते थुंटा बर गछ अलो दुख तो हम कपाल रे लेखा तू सुख खोजिले पाइबू नहीं अलो हम आखिर जल पड़ा कांदी बापा कहीं के जानी एते दुख एते कष्ट सुनार संसार चुना होई जाए सबू होई जाए नष्ट एक समय खेलुची खेल एटी যন্ত্রণা রে যায় বেড় এটি সময় খেলুছি খেল এটি যন্ত্রণা রে যায় বেড় সরি যায় জীবনটা লুহ পিপি আখির জনম কান্দিবা পাই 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 आउ आज आउ का शंका सिंदूर पिंधे भाई अबे सर मु कोन उतर हबी आउ काहा को नो मूर्ख मु त बड़ भाई कुई बा हेछि हेलो से तो केबटू आरा पारी को चली गलानी आउ तू कोन त प्रेतात्मा को भाई गलु नहीं सपन पहुंची जंदी आउ तो पापर भार बिसरी आसिलानी एतर शास्ति पाइबे को प्रस्तुत हे जा शास्ति पाइबी पड़ुनु हां जाओ भलो खबर तेलु ए पाखे मु तो सहवास रति करबी आउ से पाखे से सपनटार जुई जलिबो तू कोन सपन न जुई जानी तो जुई जानी बापू तू नीचे काठ सजाड़ी लो बाप हेलो आज कौन एमती अनगला डायलेक्ट मारुଛୁ बे हेला तो डायलेक्ट मु सुनी डरी जीवा लोक नुहल
हाय हाय ला मो गोरा चपड़ा वाली हेलो तो गोरा देहरे मो आज दांत बसाई देबी हेलो तते टिके लाज शरम नहीं माँ समान बड़ भाउज ऊपर को आखि उठाई देखुचु माँ समान बड़ भाउज अबे तू को मो माँ पेटार भाईबे जाओ तू केवल जम्मपुर बंचिकी आसीचु केवल मोरी हाथ में मरी बापा आउ तते मु एठी मारिबी आउ याकू बाहाबी मारिबी बे मारी देखा बापा बापा तुम सुमनटा को तुम मारी देलो हाँ एटा को मारी देली अरे एटा तो आगुर मारिबार थिला आज मार देली हेले बापा पुलिस आसीबो तुमको अरेस्ट कर नबो हम घर रो परिस्थिति कोन हो बापा अरे जेल जो प्रस्तुत अछि आ एमंदी कुलागार को जदी बंचाई रखि दांदे ए दुनिया से और केते क्षति कर देना सेति पे ताको मार देली व्हाट मर्डर एटा को किया मारी छी मो मार छी पुलिस बाबू गोटाए नारी सुरक्षा पाई मु मो पुआ को निज हाथ में मार देছি मते अरेस्ट करंतु नहीं पुलिस बाबू मो स्त्री रो सुरक्षा पाई बोली मु मार देছি मते अरेस्ट करंतु बाबू नहीं पुलिस बाबू मो इज्जत को बचबे जाई मु ए राक्षस को मारी देছি मते अरेस्ट करंतु ना पुलिस बाबू मु मो पुआ को मारছি मते अरेस्ट करंतु नहीं पुलिस बाबू मते अरेस्ट करंतु नहीं पुलिस बाबू मु मारी छी मते अरेस्ट करंतु पुलिस बाबू एटा को मु एनकाउंटर करिछि एटा थिला गोटा सगला तेणु ताको एठी मु एनकाउंटर करबा को बाध्य हली किंतु पुलिस बाबू नो किंतु जो कामटा मो करिबार थिला से कामटा आपण माने करछन्ती सो वेरी वेरी थैंक्स आउ रहिला ए सबुर सूत्रधर घना घुसुरिया से अंबिका प्रसाद खाली रोमांस करिया वाला तमे तो बाबा बोली वे रोह लागी हातरे शंखा मथारे सिंदूर पिंदिछ आ मु कने तुमको बहार आसो हमें खाली रोमांस करिया बाबा एटा ताले तो प्रकृत परिचय हेले आदि जाई तोरी कथारे मूड बसौतली मु तते छाड़बिनी आज मु तते रे पिट्टी पिट्टी मारी देबी नहीं हो देखो मोर भूल ही जाई भूल ही क्षमा कर दियो हां अबे नैना देरे हाथ देबू तो साला को गड़गड़ करी हानि देबी बे कौन कहलु तू मत आनिबो अरे तम दीटा को आज रक्ताक्त कर देबी छाड़बिनी तते कौन है बे साला तो बापा बे सोला अबे सोला मो हाथ तू बहुत पाप करिछु मरीबू सोला मरीबू तू अबे शिवा अरे तुई साला मोर लोक ही मोरी ऊपर हाथ उठेबा को साहस कलु केमिति बे अबे सोला घना घुसुरिया
हरप घनश्याम अबे मो हाथ तो अनेक पाप करूछु एबे पाप पुण्य छेद पड़िबो बे सोला मरिबु तू नहीं शिवा क्षमा अबे तो बड़ी बड़े काळ लगुन क्षमा कर देले तो आउरी केते जणु चोट मारिबु मते छाड़बिनी तोरे पाई मो भाई भाउजो मोठर अलग आ गेले तू प्लान करे मो साना भाईटा भी मरि गला मो तते आज छाड़बिनी मो तते आज पिट्टी पिट्टी मार दे प्लीज रोहन नहीं कॉल करू अरे या कथा तो आईन बुझिबो ए रोहन तमे जदि ताको मारू मारू जीवन रु मारी दियो ताले आम अवस्था कोन हबो तुमको पुलिस अरेस्ट करि नबो हमें केमिति बंचेबो बरंग एटाको छाड़ी दियो आईन ताको शास्ति दबो चुप कर आपको मो हाथ दे दियो एटा को मो भौणी कहबा को घृणा लागुची एटा मो भौणी ने गोटा कुळ कलंकिनी भाई चाल थाना को भाई तमे मते अरेस्ट करिवो खाली कौन तू अरेस्ट होबू तू जीबू से जेल रे अंधार घर को भाई तू एका नहीं मो तो पछे पछे तो बड़ भाई भी जीवो ए जाऊ सर एटा को फांसी खुंडरे झुले दियंतो की कृति करिछु कहलु शेषरे तो स्वामी भी तते फांसी खुंटा झुलावे कहूची चाल थाना को भाई अपा भाई हां भाउजो? रसो ए पागला दोष तोर नुहे रे ए तो समय रो खेल भाई भाई भाउजो रानी चलो भाई आमे समस्त मिसी आम घर को चली जीवा हां आसो हम घर को फेरी जीवा अरे आसो ए शिवा तू मते छाड़ दे मु संपूर्ण बदली जीवी शिवा मु संपूर्ण बदली जीवी अबे सोला तोर भलिया कुकुर को छाड़िले तो अनेक लोकर क्षति करिवे सोला ना शिवा ना मरिबु तू मरिबो अरे मु हाथ लुच नहीं शिवा तू आई ने हाथ को लेना ताको आई ने हाथ छाड़ी दे शिवा अरे तो बापा ए शिवा अरे मु कहूची एटा कुमार नहीं शिवा तू आई ने हाथ को लेना ताको आई ने हाथ छाड़ी दे ए शिवा अरे तो बापा कहूची कुमार ए शिवा नहीं शिवा और शिवा शांति पाईगला धरणी कलुष मुक्त हो गला समाज इंस्पेक्टर अरे मत अरेस्ट करंतु शिवा रानी नहीं शिवा नहीं हेलो रानी ए हुंडे काई कांदुस कहलु हेलो ए मु जेल को गला परे पुनी फांसी भाई आ फांसी पाइला परे तोरी कोल रे तोरी पुओ हे जन्म हेबी
ଆଲୋ କାହିଁ କାନ୍ଦୁଛୁ ଏଠି କେହି କହିବେନି ଆଉ ତୁ ବି କହିବୁନି ଆଖିର ଜନ୍ମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ ବେଳେ ବେଳେ ଲୁହ ଜଗବଦନାଏ ଓଠ ତଳେ ଲୁଚିଥିବା ହସ ଧୋଇ ନିଏ ବେଳେ ବେଳେ ଲୁହ ଜଗବଦନାଏ ଓଠ ତଳେ ଲୁଚିଥିବା ହସ ଧୋଇ ଏଠି କାଳ ଅନ୍ଧାରର ଛାଇ ଏଠି ହସ ନାହିଁ ଲୁହ ନଈ ଏଠି କାଳ ଅନ୍ଧାରର ଛାଇ ଏଠି ହସ ନାହିଁ ଲୁହ ନଈ ଏଠି ଛାତି ଭିତରଟା କାନ୍ଦେ କଇଁ କଇଁ ଆଖିର ଜନ୍ମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ ଆଖିର ଜନ୍ମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ ଆଖିର ଜନ୍ମ